दुगोला के तो तू गंदा कर देले बड़ा। चलिए अब लिहल जा। दुगोला के तू गंदा कर देला। अब तो तोहर जवाब देवे में गाड़ी के करे के पड़ी गलती ना ना। आ बड़ी अब शर्म लागता हमरा तो। माने कुछ छोड़ ले नहीं खलो छेछड़ा रंडा रंडी मान लीजिए तो रंडी हमार बढ़ले बिया तहार रंडी अब केने गइल गइल अपन माई चोदावे कहां दे देलो अपन अबे को छेछड़ा कहता ललका सटवाल को कहता कि बड़ छेछड़ा बा शराब देला हमरा के जे जा तू भारी बहुमत से हरब त कालू काहे वोट मांगता हां गाड़ी में काल पाहुन पाहुन कह के वोट मांगता के जिता दिहलो मोबाइल पर पाहुन के हमरा जिता दिहलो पाहुन के हमरा जिता दिहलो मछरी खाए खातिर मोबाइल में पर हां काहे देखले हेलो कल मंगले बड़े वोट हमार हां जी कि हमरा पाहुन के अवश्य जीते हलो हलो ये पाहुन ना रहे तो हम जीवन में हमर केहू रक्षा करे वाला रह ना जाए हां कल बड़े कि ना आए बड़ा कहतर कि जा भारी बहुमत से हर जी हो जा दो वोट मांगे की तरफ क्या करी दोनों में कोई न होई अब दोनों में कहीं नहीं हुई बाकी हमरा लाज लगता जा दे कर पहुंच तो के गाड़ी ने छोड़ा बुआ शर्म लागेला कुल हां गाड़ी दबाही को ने हतना अश्लीलता पर ना उतरल जाला व्यास के अपन कैरेक्टर होला चरित्र होला हमारे के देव जा हतना छोटे ना ना ऐसा मत ना ऐसा उदंडता करबा तो अच्छा ना लगी हमें जिला के लोकल व्यास है लोकल व्यास अपन लोकलिटी छोड़ दी तो लोग काल से ओकर के बदनाम कर लगे है तो पानी पाले के बाहर कराओ तले है अब कहतर जे एगो मुँह में धले एगो हे में कले एगो दूगो कनवा में दूगो नकिया में आ दूगो हाथवा में एगो इनका गड़िया में कर अरे महाराज अरे राम राम हतना से बात बोला जाला बोल जाला माइक दिया जाला लायक बात बोले खातिर पगड़ी बांधल जाता कि समाज के प्रतिष्ठा रखिए व्यास जी यह प्रतिष्ठा हो छी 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 श्रोता के गुदगुदावल जाला मेही में हां जी ऐसी बाणी बोलिए मन की आपा खोए होए औरन को शीतल करे आपो शीतल हो बाणी ऊ बोलल जाला जन करण प्रिय हो बाकी ना हां जी ना तो गोहन के पोछी पर लात मत धरो धरो ना तो छतर निकाल दी तो करे जवा हलस जाई ई हाथी होए करे से हथरस ना कइल जाला हां ना तो घीच घाच दी तो मड़ैया तोहर भस जाई जाई। कुंवर के उम्र पर ध्यान देता रहो हां ई बरछी के नोखी हो हां तनिको जो खसलन तो एक बीता धस हां कहबा कि निकाल हम छेरब चले ए भाई खाली तारा मुंह में बावरे बात रहो फालतू के दो दे हई हम उका ही तब बोली राम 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 कोनो बात ना तुमका कहल रहो तू पाक लगा दे तो तू पाक लगइबो तू पानी से धोबो ताकि श्रोता में उनकर बदनामी होके तहर ना होके हां दादी बड़ल देखे में कर दोस्त नहीं हां ना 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 एक करी है संस्कार है हां साबुन लगा के छिड़क देबो इतर तब ई सारे गधा ना होई पवित्र ई सारे ओहो तुकबंदी है हम गधा के कहतन कि ई का कहतन साबुन लगा के छिड़क देबो इतर तब ई सारे गधा ना होई पवित्र ओही जे लोटी आई जहां घुरपत बेकार हो ए में कर दोस्त नहीं थे एक करी है संस्कार छड़ी और छान के ना माने लई मानना विधना बनौले बड़े इनकर लापता लगाना ना इनका ले तनी मनी हाउ खचड़वा होशियार कौन हम ना नाम धर बता दी इनका ले तनी मनी हाउ खचड़वा होशियार हो एमे इनकर दोस्त नहीं खे इनकर ये संस्कार हो सचो को प्योर गधा के लिए हल बड़ो सही सैनिटाइजर लगा के पेवा हमर लिप्स माने ओठ होला हां जी आ सैनिटाइजर कैसन चुतिया बा कैसन चुतिया गीतकार बा आ कैसन गायक बा जन सैनिटाइजर मुंह पर मारता सैनिटाइजर हाथ के साफ करे खातिर हां जी सैनिटाइजर मुंह पर मारे की चीज ना हो आ वो होठ पर मार के आ लिप्स से चाटता बताई गंदे चाटता अरे राम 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 जब लिप्स चाटता तो हेजा लगा के हई काम करा ली तो
अरे हम जानना जाने तो जन्म जातीय मौग होलो लोका कि बीच में मौगा हो गया। हाँ जी थूक लगा दिया लजू जानम चला गाओ बजाओ। कौन दर्जी सिलाई कैले बा? बड़ा डिजाइनदार हो। बोल बड़े तहर डिजाइन भाई चोली के बाकी टाइट होता तनी ढील करा लो तनी मनी ढील करा लो। पारस शास्त्री जी हमरा के एगो प्रसंग के फरमाइश कैले रहे। समाज के मांग हुई तबे वहाँ के कहते हैं। चलो तो हनी के मन रखल जाए। फीता दे बाबुआ। तन फीता तो होना पीता चश्मा लगा के नाक को। ए दर्जी साहब बोलो बड़ा हमार उबू चुबू मन भइल बेटे। अरे काहे रे काहे बाप रे बाप हम देले रही अपन चोली सिवावे के। आइए हमार दर्जी साहब ऐसा सी देले बनी कि इतना सकेत होता ना सांस ली जाता और ना ढीला बतन कियो। हाँ जी तनी देखी ना नाप के रवा सुनी लगा बड़ा बढ़िया सिलाई करीला तनी नाप के ढीला कर दी सब हमार एकदम चोली सकेत सी देले बड़ा। अरे कौन सी अलग सा? तन क्यों हमार सांस निकले तो मन एकदम उबू चुबू में भइल बैठे। अरे कौन सी? चिंता मत करो वो टेलर कहने खुआल तू वो टेलर है जो एकदम तार सुधार के छोड़ दी। ना पे कलम अरे महाराज चश्मा अरे पहले नीचे से कि ऊपर से? अरे चापोता चापत है तरे 36 बा नाप कितना दिल? 38 ला ओ घर सक 2 इंच नु घटा दिले बा। देले बा कौन सेलर वाला? बुलेटर सेलर वाला ए जो 37 बा। अरे एजा कौन नाप दिल? एजा हम देले रहनी है ए में देले कितना कोने 36 ते में हम एहू में देले रहनी 37। अरे तब तो ढेर टाइट हो गइल बा। बहुत टाइट कर देले बा। एकरा के खोलो हम एकरा के ढीला कर देता नहीं। हाँ खोला मीटर लगाओ तनी फिर से न पाई तो हरा लहंगा पफाई हो खता तनी ढीला चोली ऊंचा खाना साइज ना बुझाई हो रूलर से
हो खता तनी ढीला मारी करावे तोहर कपड़ा हो तो बाबा आधा तो पाइल बजा धाऊ आधा तो पाइल बा आधा उघार रहता तारा लहंगा पे फाइन हो खता तनी ढीला चोली तनी ढीला करवा लो चोली टाइट होखता लय में जान बाना तू बढ़िया से लय के जवाब नहीं खा देबे सकत।